राम राम जी थाने सारा ने, सुनीता बेनीवाल की तरफूं घणी घणी राम राम। तो मैं करूँ भाई गुड़गांव की सैर, जका मेरा रेगुलर श्रोता है, बान सारा ने पतो है, तो थाने दिखाऊँ थोड़ी सी। दूसरी साइड में मैं घूमण गई शाम ने, छोटी मोटी अठे दुकान पर कोई सामान मिल जाए तो मैं सुमन चाल पड़ी। बादलवाई हो रही है, काम अठे चालण लाग रही है और खूब हवा चालण लाग रही है। तो मैं चलो थोड़ो सांझो कर दूँ, दिखा दूँ थाने, क्योंकि ऐ डेली व्लॉग में ऐ वीडियो है भई मैं कठे जाऊँ, के के काम करूँ। तो आ बेटी फिरण लाग रही है, इंगो नाम है माया। मिलो माया से, इसका नाम भी माया है। तो भाई अब मंगा दिया म्हारे फोन का कवर। तो मेरो है फोन को कवर, शांतु ने कर दियो ऑर्डर। तो तीनां का आ गया म्हारे फोन का कवर। तो मोनिका फोन का कवर के चढ़ाण लाग रही, तो मेरो है वो फोन, यूं जका मैं वीडियो बनाऊँ, वो मेरे बच्चा गिफ्ट करियो, बहुत बढ़िया फोन है वो, कैमरो बहुत बढ़िया है इंगो। और इसो कवर है, देखो थे, मोनिका दिखाण लाग रही है, वो मोनिका वाला फोन को है। और पहला वालो मेरो फोन को कवर हो जको सारे पड़्यो है और जमा ही बिल्कुल ही टूट गयो, क्योंकि जद ताई इयां लगे नी भई सरी आवे तो जद ताई पीसा कोन लगाईजे, यानी कि दाने चलो धाको देखी आवे। तो वो मोनिका के शांतु के पापा को फोन को कवर है, तो बे आवेगा जद बांग लग ऊपर ही चढ़ा द्यांगा। ए दो फोल्ड वालो सो है, बांगो फोन अलग तरह को है, म्हारला फोन है सीधा ही है। तो यूं वीडियो बने, तो मैं वीडियो बना ली, दिखा दियो। तो मेरो पहला वालो फोन को कवर देखो, इयां टूट रह्यो है। तो शांतु ने कहो के देखो मम्मी को तो कितो कवर है जको टूट रह्यो है, तो टाबर आप ही मंगा दियो भाई। तो बहुत बहुत मैं कि भाई शांतु तेरो धन्यवाद। मैं हर एक बात को भी धन्यवाद करूँ। तो मोनिका आपके फोन के ऊपर भी कवर चढ़ाण लाग रही है। जको मेरो साथ दे बिंगो मैं धन्यवाद करूँ, और जको हमेशा खुशी देवे बिंगो भी धन्यवाद। अगर मान लियो थोड़ो बहुत चोट पहुँचावे, दिल ने दुख देवे तो बिंगो भी धन्यवाद, क्योंकि बिंऊँ ही आपां ने बहुत कुछ सीखण ने मिले। तो अब आ गयो मेरे कपड़ा के प्रेस को नंबर, और प्रेस मैं हमेशा ही अठे ही करूँ। ढाणी तो मैं मेरे मेज पर करती, लेकिन अठे ई हिसाब हूँ, जियां मैं थाने मैं बताऊँ भई मेरे में एक आ है भई जिसो माहौल होवे नी, मैं बिसे में अपना आप ने सेट कर ल्यूँ। तो अठे मैं बाथरूम वाली वा फट्टी रख के और बेड के ऊपर बहुत सुखो आरामदायक मेरो प्रेस हो जाए। कई बार तो मैं इकट्ठो कर ल्यूँ, कई बार थोड़ा सा ज़्यादा कपड़ा हो जाए। तो मैं कियो चलो फोन है जको स्टैंड के लगा के रख दियो और मैं कियो वॉइस ऊपरूं भर के और मैं को थारे सागे थोड़ी सी बात कर ल्यूँ, क्योंकि बात व्लॉग बनाऊँ जना तो फिर जका मैं डेली काम करूँ, जठे मैं मेले में जाऊँ चाहे और सहेलियां सागे घुमाई करो, चाहे टाबरां के सागे जाओ, चाहे मेरी पोती बठे मोनिका के ऑफिस में गई, तो थाने बहुत ज़्यादा पसंद आवे, तो ई खातर मैं वीडियो बना दियूँ। तो कपड़ा करन ला रही हूँ मैं प्रेस, और मैं लगभग हो गया भाई 2 साल नेड़े डेली, तो मैं घरे पेरूँ नी जका सूट ही मैं प्रेस करके ही पेरूँ। आपां खुद अपना आप ने खुश रखांगा नी, फेर ही आपां ने खुशी मिले। दूसरो आपां ने खुशी कोन दे सके, दूसरो आपां ने कदी खुशी कोन दे सके। और खुद ही आपां आपणी रिस्पेक्ट ना करांगा नी, तो दूसरो कदी कोन कर सके। और जितो ही आपां औरां उम्मीद रखांगा नी, क्योंकि आ उम्मीद जद खरी ना उतरे नी, जद अंदरूं बहुत चोट पहुंचे, तो उम्मीद कम हूं कम राखो। उम्मीद क्यों राखणी है? इयां बिना उम्मीद जीजे भी कोनी। तो आपां कह दिया भई क्यों उम्मीद राखणी है? अपना आप हूं, खुद पर विश्वास और खुदा पर विश्वास। तो मैं जकी भी मेरी आदत है, जकी भी मैं करूँ, वो थाने दिखाऊँ। तो आपां इयां सोचां भई आपां ने रिस्पेक्ट मिले, कोई रिस्पेक्ट, क्योंकि आपां खुद की नी रिस्पेक्ट देवां और आपां ने ना मिले, तो फिर आपां ने औखी बहुत लगे। लेकिन आपां खुद है नी जको आपणो भाव आपां खुद ही तय करां। तो दूसरा हूँ कदी रिस्पेक्ट कोन मिले। आपां ने आपणी मेहनत हूँ, आपके अच्छे काम हूँ, आपके अच्छे आचरण हूँ पहचान मिले। और ई खातर अपना आप पर पूरो ध्यान राखणो पड़े। और आ सब आपां कह दियां सबूं महंगी चीज पीसो है, तो सबूं महंगी चीज पीसो कोनी, सेल्फ आपकी जकी रिस्पेक्ट होवे नी, बा होवे, बाद में होवे। के करें जी, पहलो सुख निरोगी काया। अगर आपणे शरीर स्वास्थ्य अच्छो है नी, फेर ही आपां आपणे कन अगर माया है तो बिंगो आनंद ले सकां। और के करे ज्यूं ओ स्वास्थ्य अच्छो बनाणो आपके हाथ में है। ईं खातर बहुत कुछ चीजां आपां ने इसी है जिकी छोड़नी भी पड़े और बहुत कुछ चीजां अपनानी भी पड़े। खुश रहने का तरीका के होवे, आपका शौक पूरा करना होवे, और बहुत कुछ इसी आपकी गलत गंदी आदत होवे, मान ल्यो चाहे चाह की है, चाहे मीठे खाण की है, तो वह आपां ने छोड़नी पड़े। और ऐ ही मेरी व्लॉग में बातां है। और कई बारी अच्छी आदत होवे नी, जकी जी ना करे नी तो ही अपनाओ, और अगर बुरी आदत है नी, जी करे तो ही बिने छोड़ो। शुरुआत करके तो आपां इसो कोई काम कोनी है जको आपां चाहवां और आपणे हो ना सके। तो आपां खुद ही आपणी रिस्पेक्ट ना करांगा नी, तो दूसरा आपां ने कदी रिस्पेक्ट कोनी दे सकसी, क्योंकि आपां खुद ही आपणो भाव कम लगा दियां। तो बे के करे, बे इयां समझ ले भी आ तो फ्री कोई चीज है। आपां फ्री की चीज ने, आपां कोई चीज महंगी चीज ल्यावां, की चीज ल्याओ भले, चाहे थे सब्जी ल्याओ, चाहे सामान ल्याओ, तो बिने आपां सामगे राखां नी। और अगर थे कपड़ां की बात कर लियो, मैं उदाहरण देके थाने बताऊं, अगर सूट आसी 1000 को, 1500 को, तो बिने तो आपां थोड़ो सामगे रखां। एक बो ही सूट है जको 300 को आसी मान लियो, तो बिंगी इज्जत कम होसी, बिंगो ध्यान ज्यादा रखसी महंगोड़ा को भी, ओ तो महंगो है। तो आ ही चीज रिस्पेक्ट में आपां खुद आपकी रिस्पेक्ट करांगा नी, जद ही दूसरो रिस्पेक्ट करेगो। और नी तो आपां खुद ना करांगा नी तो दूसरो कदी रिस्पेक्ट कोनी करे। और जको खुद ने हल्को समझेगो नी, भी मेरो की है, मैं तो की कोनी कर्यो। आपां बहुत सारां की आदत है आ, तो इयां कई बार मेरो की है, मैं तो की कोनी कर्यो, फिर के, तो दूसरो कदी बिने भारी कोनी, केसी एन तो इयां ही करनो है सारे दिन। तो थारे सागे मैं थोड़ी सी बात रखी हूँ, तो खुश रहो और अपना आप ने हमेशा खुश राखो, आपका शौक पूरा करो, आपकी अच्छी अच्छी आदत अपनाओ, आपके परिवार को ध्यान राखो। परिवार के सागे सागे आपां ने खुद को भी ध्यान राखणो पड़े, क्योंकि आपां परिवार को भी राखणो चाहिए। मैं इयां कोनी कहूँ आपको राखो, परिवार को ना राखो, लेकिन आपां अपना आप ने कदी कोनी भूलणो। पहलो स्थान ईश्वर को, दूसरो स्थान आपां ने आपणो। तो फेर ही आपां आपणो जको जीवन है, जकी जिंदगी है, इने आपां एक बहुत हंसते खेलते हुए भी पार कर सकां, आपणा रिश्ता निभा सकां और आपां चला सकां। तो सुख हो जाए थोड़ो सो। तो मैं थारे सामने कपड़ा का प्रेस कर लिया और थारे सामने मेरा थोड़ा सा विचार रख दिया। तो थे मने जरूर कमेंट सेक्शन में जाके बताइयो, जकाऊँ भी लिखीजे, जकान भी टाइम मिले, मैं दबाव कोनी डालूँ किंग ऊपर ही। ते भी थाने मेरी बातां किसीक लागी और थे आम जीवन में जकी मैं बातां बताई हूँ, जको किसीक अपनाओ और मेरे सागे बहुत अच्छा अच्छा जका व्यूअर्स है, वे जुड़ रहे हैं और रोजाना संख्या बढ़नी लाग रही है। और तो बहुत ज़्यादा भाई थारो सपोर्ट मिलण लाग रही है। तो मैं एक दिन बेनीवाल जी आ जासी नी, तो मैं दोनों जना लाइव भी रखांगा और ये दिखाती रहसूँ और ये मैं व्लॉग बनाती रहसूँ। अब मेरी पोती होगी 3 महीना की 15 तारीख ने, तो कई कमेंट लिखे भी पोती की फोटो दिखाओ, तो पोती ने मैं कैमरे के सामने, फ्लैश के सामने कम हूँ कम ल्याणी चाहूँ, तो जितो भी हो सके मैं दूर रखूँगी। हाँ, आने वाले टाइम में थोड़ी सी बड़ी होगी तो दूर हूँ मैं दिखा दूँगी, तो सामने बच्चे के एक फेर आदत पड़ जाए बच्चे ने, तो आपां ने हो सके अच्छी आदत तो अपनानी चाहिए। तो ई खातर मैं पोती ने कोनी दिखाऊँ, बाकी कोई दिखाण में मेरे इयां है कोनी भी मैं पोती ने दिखाऊँ कोनी, थाने जरूर दिखाऊँगी आने वाले टाइम में। तो अब मैं कपड़ा कर दिया प्रेस। आ भाई दादी पोतियां की म्हारी अलमारी है, रख दूँ और सागे साग काम समझे। तो यही व्लॉग बनाती रहसूँ और यही थारे सामने आती रहसूँ। तो अब दियो मने इजाज़त, अब मैं कर ली नहाण की तैयारी, आज सुबह सुबह को है। तो शुक्रिया थारे सारां को बहुत बहुत। आगे की तरियां अब मिलूँगा थारे सामने एक नया व्लॉग सागे। राम राम।